मंगलू। मैं हलाकान हो गेंव ये टूरा के मारे। अरे ये रे मंगलू, का बतावंव गा, संझा बरदी ले आथे तहन को जनी मुड़ में राख डार के कोन डहर निकल जाथे। खोजे ल जाय लगही। अरे ये रे मंगलू, हलाकान कर डरिस टूरा। तरिहारी नहना रे भैया, मोरे नहना रे नहना हो। जय हो। तरिहारी नहना रे भैया, मोरे नहना रे नहना हो। जय हो भैया, लगे रह, लगे रह, लगे रह संगवारी। अरे, अरे। दईहान में भैया, मोरे कंठी ठेठवारी हो। अरे। गैया ला चराय रे भैया, मोरे पानी ला पियाय हो। जय हो संगवारी। बहुत बढ़िया लगी, बहुत। का कहाथे? अरे, अरे, जय हो भैया, जय हो, जय हो। हाँ, अरे। हाँ। एती तोर दादा बेटा कमा के मर जावय हो। अरे, अरे, अरे। ए काय रे? ए काय? बांस तो गावत रहे का? बांस गावत रहे। लगाहूं बांसे बांस। अउ पीठ में गड़ जाई फांस। तभे चेतबे रे बदमाश। हाँ, चेत कनिक में गरुवा डहर ले आवत हूँ दादा। अभी गरुवा लाय बने करे बेटा। अरे हम राउत के जात, जल्दी सुतबो त जल्दी उठबो। दादा, मोला उंघासी लगा। उंघासी लगत त का इही मेर सोबे रे? एमे नहीं सुते। नहीं बेटा, घर में सोबो। घर में? हाँ, चल चल बेटा, दादा। चल। सो जा बेटा, सो जा। दादा। हाँ। झपकन झन उठाबे। झपकुन उठे लगही रे। झपकन उपराहा सुतन देबे। ले सो। हरे राम, हरे राम, हरे राम। हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण। हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण। दादा! का रे? का बात हे? का हरे? मंगसा। काला रे? संगसा ला। हट! रायपुर के मंगसा हे बेटा। बहुत जल्दी। ए, कहीं के नालायक। रात कतेक जल्दी पहा गे। ये कुकरा बिया दारू पिए तइसे लगत हे। जल्दी बास दिस। ए रे मंगलू, देख बेटा, मैं गाय ला पछेला ढील के लेगत हों रे। तेहा जल्दी दईहान कोती आबे। सुने रे, जल्दी आबे बेटा, जल्दी आबे। ओहो, बेरा डांग भर चढ़ गे। अब देखना चाहिए। वाह रे सोकरा, कमा कमा के मर गे तोर डोकरा। दइहान में पदोवत हे छेरी अउ बोकरा। ए रे मंगलू, मंगलू, ए रे मंगलू। दसना म सोए मंगलू, मोरे भांजथिन। नींदे ला भांजे दुलरुआ, मोरे देखय सपना मीठ ओ। मंगलू, ए मंगलू। ए काय? सपनावत तो रहे। सपनावत रहे? हाँ। काय सपनावत रहे? सपना में ना दादा, मैं भूरी भैंस ला सोहई बांधत रहे। भूरी भैंस ला सोहई बांधत रहे? हाँ। त मैं भैंस आंव रे। ये कैसे भैंस हो जाबे? भैंस थोड़े आ। हाँ। ये भैंसा। तेरे कहीं के नालायक। मैं भैंस आंव। का सपना देखत रहे रे? मोर सपना में के हे? हाँ। वहाँ ना दादा। हाँ। मोर सपना में ना। हाँ। हमर खोड़हर देवता आए रहिस हे। खोड़हर देवता आए रहिस हे? हाँ दादा। काय कहत रहिस बेटा? हाँ, अइसे किहिस हे। हाँ। बेटा मंगलू अइसे के। हाँ, हाँ। हाँ, महूँ केहेंव। हाँ। काय खोड़हर देवता अइसे के। अच्छा, हाँ। हाँ। त कहिथे, हाँ। बेटा मंगलू, हाँ। 3 बरिख बीत गे, 3 बछर। हाँ, हाँ। तोर ददा एको पइत मातर नइ जागे हे किहिस ददा। सिरतोन बात हे बेटा, 3 बरिख हो गे रे, जब ले तोर दाई मरे बेटा, मैं मातर नइ जागे हंव रे। आगू अउ किहिस ददा, हाँ। ए बखत कहूँ मातर ला नइ जागहू बेटा, हाँ। त तोर अउ तोर ददा के टोंटा ल धर के मार मुरकेट दूहूँ कहिके। दादा, त कइसे करबो रे? मातर तो अब जागेच ला लगही ददा। अरे बेटा, मातर जागे बर बहुत अकन जिनिस लगथे रे। का का लगथे त बोल। मातर जागे बर नवा नवा भड़वा लगथे। हाँ, वो तो अउ लगथे। बाजा बर गड़वा लगथे। अउ वो फेर दइहान बर कुकरा कड़वा लगथे। कुकरा कड़वा? तेरे कहीं के नालायक। नहीं लगे का? कुकरा कड़वा नहीं होय रे। हाँ। कुकरी कड़वा होथे। कुकरी के? हाँ। अरे बड़े बड़े दिखथे, हाईब्रिड वाले होही। अरे बेटा, ये सब बन जही रे। हो जाही ना? ये हमर राउत जात में हाँ। दुहर बोहे बर हाँ, हाँ। माई लोगन के जरूरत पड़थे। माई लोगन के? हाँ। अब हमर घर कोनो माई लोगन नहीं हे रे। कोनो नहीं हे दादा। ठाए ठेंगरा दू झन। ते परसराम में लइसमन। कइसे करबो रे? कइसे करे वाले बात का हे? हाँ। अरे माई लोगन के बात कहिथस दादा, तोला कहीं दिखबे नहीं करत का? अतका बर हमर गांव बस्ती कतको झन दीदी बहिनी दाई माई मन हवे। हाँ। दुहर ला बोहाय बेर एकाध झन ला बला लेबो, दुहर ला बोहा देबो। अरे अतेक झन दाई माई सकलाय हे त का काम के बेटा? कइसे? ये मन कोई काम नहीं आय रे। कोई काम नहीं आय? हाँ, हाँ। दुहर बोहे बर सवांगे अपन घर के माई लोगन चाहिए। अने अपनेच घर के? अपनेच घर के। नहीं जागबो मातर त टोंटा ल मुरकेट दिही ददा। कुछु उपाय सोच ददा। हाँ रे, सोचत हँव। काहीं काहीं उपाय सोच हमला। हाँ, सुरता आइस रे। का के ददा? तैं नानकुन रहेस ना? कोन, मैं? हाँ। हाँ। त हमन सौंखे सौंख में तोर बिहाव कर दे रहेन। का के हे? तोर बिहाव कर दे रहेन। पर्रा भांवर। यानी कि मोर बिहाव हो गे। हाँ, बिहाव हो गे, है। हैं? एकदम कइसे छोड़ दे तो। अच्छा। अउ नहीं का अपन दरी पर तुमन मोर बिहाव ला कर देव। हाँ। आज ले मोला बताबे नहीं करे। वाह, तोला बतातेन त तैं कइसे कर डरते? दू चार ठन लइका के बाप हो जाते। अरे बेशरम, ये हाइब्रिड हे, हाइब्रिड। ये दू चार ठन लइका के बाप हो जातिस। तहन नाती नतरा मन मोर चेंदुआ मुड़ी म चढ़तिन। तेरे कहीं के नालायक। त तुही ला बबा कहितिन। हाँ। काबर अइसने करे मोर बिहाव ला त? एक दिन के बात हे बेटा। हाँ। मैं ह सोए रहेंव रे। ये सुते रहे? हाँ। हाँ। तहाँ ले तोर दाई मोला कोचकिस। दाई तोला कोचकिस? हाँ। अच्छा, काबर? कहिथे, "ये हो मंगलू के ददा," अइसे कहिस। तोला? हाँ। त मैं केहेंव, "काय वो पूकबती?" केहेंव। ये का पूकबती हे गा? अरे तोर दाई के पूकबती नाव रिहिस रे। अच्छा, तभे त फुटबॉल कस उदकत। हाँ, फुटबॉल। मैं एकदम नहीं कहा रे मोर बछरू। मैं बछरू हँव ददा? हाँ बेटा, दाई ददा ह मया में अपन लइका ला बछरू कहिथे रे। त मैं बछरू हँव ना ददा? हाँ रे, तैं बछरू हस। तैं गोल्लर हस। गोल्लर, गोल्लर। अरे अपन जवानी में गोल्लरे रहेंव रे। अच्छा। जेन गली में जाओं बेटा, हाँ, हाँ। देखनी हो जाए। तोला? हाँ। अच्छा। त तोर दाई कहिथे, का किहिस? ए हो मंगलू के ददा, हाँ। मैं रात दिन जर बुखार में फिशिंग, फिशिंग करत रहिथों। हाँ, हाँ। त मंगलू के बिहाव कर देतेव, त दू बीजा चाउर ल टीक लेतेंव कि। हाँ, दाई हा। हाँ, हाँ। त मैं सौंके सौंक में तोर बिहाव कर देंव रे। बने कर देव ददा, बने कर देव। हाँ, हाँ, हाँ। आज काम ह निपट जाही। हाँ, हाँ, हाँ। हाँ, का, कइसे करबे? अब मैं बहू लाए जात हँव। हैं? तैं काबर जाबे? वाह, मैं सियान होथों ना रे। तैं सियान हो जाबे? हाँ। कतको भई गे ददा, भले मैं तोर आघू म लइका होथों, फेर मैं जाहूँ। हाँ। तैं ह लइका होथस? हव, फेर मैं जाहूँ। त तैं टूरा जात कइसे लइका होबे रे? वाह। तैं टूरा जात लइका नहीं बेटा, तैं ह लइका जात हस। अच्छा, हाँ, लइका जात। हाँ। हाँ, त मैं जाहूँ। अरे मैं जाहूँ रे। अच्छा, अच्छा ददा, मोला ये बता, हाँ। मोर दाई यानी तोर बाई। मोर बाई। ओला लाने कोन गिस? मैं गे रहेंव। ए, अपन गे रहे ते? हाँ। हमर बाई ल हम लाए जाबो। अरे बेटा, अभी तोर दरी नहीं भेजे रे। काबर नहीं भेजही? अभी तोर गवन के नेंग नहीं टूटे हे। हम उहें टोर लेबो। बहुत बेशरम लइका हे। अरे मैं जाहूँ रे। जाबे जी? हाँ। फेर मोला भूस भूस जना। एमा भूस भूस के का बात हे रे? अरे जनम के आज चिर्राहा गतर के आदमी, हाँ। गलत काम का हो जाही त? मैं जात हूँ बेटा। जाबे जी? हाँ। ले जात। हाँ। फेर ना दादा। हाँ। पक्का लाबे भाई। अउ तैं पक्का गरुवा डहर जाबे। ना, पीछे जात हूँ दादा। जा बेटा, मैं बहू लाए जात हूँ। ओहो, दाई दीदी मन सुआ नाचत हे, दिन देवारी लकठिया गे, तेखरे सेती हमर खोड़हर देवता सपना देवत हे। अब बात समझ आइस। ए, समधी, अरे समधी नइ आव का जी? ए समधी। नाव के मारे रात दिन हंसी आ गे। आज नइ बनवावंव कहिथंव त बिया मानबेच नइ कर। काली आबे बड़े बिहनिया। हाँ, नाव, आओ, नाव। तोर दाढ़ी मेछा ल रोकहूँ। अरे, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। भारी बुलकाय सीखे हस भाई। नानपन के सीखे हंव। कोन डहार ले आवत हस? ओ तुम्हर बखरी डहार ले आवत हंव। आहे, तो घर के मुहाटी डहार ले नइ आते बा? अउ सब बने बने? हाँ, सब बने बने। लइका लोग मन? हाँ, लइका लोग सब बने बने। हाँ, हाँ। अउ कइसे गजब दिन में दिखे हो भाई? का बताओं समधी महाराज? हाँ, हाँ। अरे, एक ठन देव कारज लेके आए हंव। देव कारज? आओ। का देव कारज? अरे, काली के बात हे गा। हाँ। अरे, मोर बेटा। हाँ, हाँ, मोर दामाद। अरे, मोर छोकरा। हाँ, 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 हाँ। अरे, मोर लड़का। उहिच तो आय का रे भाई? हाँ, काली हमर खोड़हर देवता ओला सपना दे। सपना दे? हाँ। कइसे अउ गा? केहे हे, हाँ। देख रे मंगलू, हाँ। 3 बरिख होगे तोर ददा मातर नइ जागे। हाँ। अउ नइ जागबे ते दरी तोर ददा के टोंटा ल मसक दूं के। अउ सिरतोन बात हे समधी महाराज। तीन बरिस होगे समधी महाराज, तुंहर समधिन के मरे ले। हाँ। मैं मातर नइ जागे हंव रे भाई। कइसे दुख में मातर जागबे समधी? तुंहर समधिन के सुरता में। हाँ। मोर जीव ह धुकुर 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 करत रहिथे। जांवर जोड़ी छुटई गजब होथे गा। अरे रात रात भर नींद नइ परे रे भाई। कइसे नींद पर जही एके झन में? मन ल मढ़ा के रख, छाती म पथरा लदक के रख। तब उही आसरा करके आए समधी महाराज। हाँ, हाँ। अरे दू दिन बर बहू ल भेज देते। हाँ। त मैं ह मातर ल जाग लेते। ये दे, ते नानचुन बात बर फिकर करथस समधी। हाँ। आज जाही लइका तोर घर, हाँ। अउ कल जाही लइका तोर घर। हाँ। एखर बर बिल्कुल चिंता झन कर। हाँ। जेन मैं कहि दे मोर बात नइ कटे। अच्छा। हाँ, चार जगह में सियान हंव, आवत हंव, जावत हंव। हाँ। घर के बाई मोर लक्ष्मी हे, लक्ष्मी। अच्छा। हाँ। तुंहर घर के बाई लक्ष्मी हे? लक्ष्मी हे भाई। के ठन पूछी हे? माई लोग ला घलो लक्ष्मी कहे जाथे। अच्छा, अच्छा। हाँ, एखर बर बिल्कुल चिंता झन करो। हाँ, हाँ, बता ना भाई। हाँ। सोचबे समधी, हाँ। तोर घर मोर हे। हाँ। मोर घर तोर हे। हाँ। तोर लइका मोर हे, मोर लइका तोर हे भाई। अरे सिरतोन। हाँ, जेगा। तोर घर हा मोर घर हे। आय भाई। मोर घर हा तोर घर हे। बिल्कुल। तोर बेटी मोर बेटी हे। पोटा बंधा। तोर बेटा मोर बेटा हे। आय चेगा। तोर बाई मोर आय। तो सरलगहा में हुल मैं आय चेके पर सब बन जाई, ही नहीं बना। त मैं हा ठेलहा हो जाऊं। कइसे बताथे सब? एखर बर बिल्कुल चिंता झन कर। ले, बाते बात में भुला गे, पानी घलो नहीं मंगवाया। ए रामकली, ए रामकली। काबर चिल्लाथस? हैं? एक तो रात दिन मैं बूता के मारे परेशान रहिथंव, तेन म मंगइया मन के मारे। हाँ। मैं दही निकाल के दे देते त का होतिस? फिर मिले भिक्षा ओ दीदी। एक तो मैं धोखा मोला नाव कही पर, दूसरा मंगइया। अरे मंगइया नो हे। कोन हे ता? नोनी के ससुर आय, मुंह ला ढाक। समधी महाराज? समधी महाराज आय। ए, रहा तो देखन। कइसे जल्दी, जल्दी। समधी महाराज ला देखे बर। त ओला का देखबे, चेंदुआ मुड़ के ला। देखे बारे मोला देख। अरे, देख, हाँ, बिट्टा गे, हाँ, देख। अरे, पानी ला। अउ सब बने बने? सब बने बने समधी महाराज। ए साल तो जाड़ ह भारी जोर आथे। भारी जोर आथे, है ना? समधी महाराज। हाँ, पछेला ढीलते नहीं हो। अरे, चना लुवई शुरू हो गया। अइसे, हाँ। ले, गोड़ ला धो। सन स्प्रिंग लगे अउ डोलाथे। जोरदार हे। का हा? समधी ना। ले। अता जोरदार हे, त मोर बर जोरदार हे। का तोर बर जोरदार हे? थोड़ा फॉरवर्ड लगत हे। हाँ, फास्ट हवे, फास्ट। थोकन चालू घलो दिखत हे। ले, त चालू हे तभे त रेंगत हे। बिगड़ जाही त उही मेर माढ़े रहिथे। ये बताथे। ले, गोड़ ला धो। ए, एला नहीं देखे रे? नहीं देखे रे। नवा लाया हूँ, 2 महीना होय बना के ला। हाँ, बैंक लोन ले निकाले हो। हाँ, आधा छूट वाले। 50% वाले। तब मैं बाई ला बेच ले लाहूँ। ये जो तू मन ग्राम सेवक में लिखवा लो, गरीबी रेखा में नाम हो। आधा छूट। आधार कार्ड मांगथे। ओखर बिना कोई आधार नहीं है। हाँ, एखर बर बिल्कुल चिंता झन करो। हे समधी महाराज, एक ठन बात हे, माई लोग के बात ला माई लोग जान। हाँ, हाँ। त एक कन में घर डहर सलाह ले लेते हूँ। सलाह ले ले भाई। है ना? हाँ। त बीड़ी माखुर तो नहीं पिया? नहीं, बीड़ी माखुर नहीं पिया, दारू भर लगथे। तो मोर घर वो नहीं चले, मैं बनकी साहेब वाले हूँ। महूँ कबीरहा हूँ, हाँ। फेर कभू कभू मार देखे ना, ले आराम करा। हाँ, हाँ। ए रामकली, ए रामकली। का ए, काबर चिल्लाथस फेर? समधी महाराज हा एक ठन काम लेके आय। का काम लेके आय? ओखर कहना हे, ओखर खेवड़हार देवता उठे हे। त ओखर कहना हे कि 2 दिन बाद बहू ल भेज दे समधी कि। त मैं केहेंव का भई, देवता धामी काम हे, चल दिही, बने केहेंव ना? बने केहे ना। ऐ, मार गाँव भर सियान हंव, सियान हंव कहि घूमत रहिथस। हाँ। अउ घर बर भई गे। नइ जानस, अभी हमर नोनी ह नानकन हे तेन ला। ले, कतका एखर बड़ई करके आ हंव। घर के बाई मोर लक्ष्मी ए, मोर माथ नइ कटाय। अब तैं समधी सियान जगह म नाक ला कटवाबे। तोर नाक कटाय के काही कटाय, अभी नइ भेजन अपन लइका ला। ले, अब मैं का मुंह ले जाहूं समधी में? नहीं हो जा, कुछु भी हो, बोल। ए, समधी महाराज। हाँ। लइका के तत ह डोल गे हे कथे गा। का के? तबियत खराब हे कथे। कइसे के? लइका के तबियत खराब हे कथे गा। अरे तबियत खराब हे? हाँ, हाँ। त मोर बहू हे। हाँ। लेके मैं सूजी पानी देवा लूं। तैं सूजी ल केथस समधी। हाँ। सूजी लगवावत लगवावत हकिया गे। हाँ। सूजन लगवा दे। नहीं माढ़े। माढ़े के नावे नहीं लेवत। गोली खवावत खवावत हकिया गे। हाँ। गोला ल खवा। नहीं माढ़े। नहीं माढ़त हे भाई। सूजी लगात लगात हक तब माढ़ी। कइसे बतात? चुप रे मेड़ुआ, ते हमला का सिखोथस? लइका के तबियत खराब नहीं हे, तुंहर नियत खराब हे। वो अइसन मत सोच। अरे, अरे मेड़ुआ, नहीं भेजत त झन भेज, तोर बेटी ल छाप के राख दे। समधी महाराज। अरे चुप, ते का बात करथस? हमला सिखोथस? अरे, मोला फंसा दिस कते डहर। रात ले पनही के दुकाल नहीं हे। अरे वइसन मत सोचव भाई। मैं आज जाके अपन बेटा के दूसर बिहाव करूं। नहीं, अरे समधी महाराज। चुप रे मेड़ुआ, ते हमला का सिखोथस? बात करत हस? ले, मोला फंसा दिस कते डहर रेंग दिस। ए रामकली। का होगे? का होगे? मार के मारे डहर घाव होगे। का होगे, का होगे? समधी महाराज भड़क के लइका नहीं भेजत हस कहिके। त ते का केहे? मैं का कहूँ? ओला बात दे डरे, हव कहि दे रहे। हव कहि दे रहे। मार पागा ल बोहक गे रहे हस, बांध के। गुड़िया पागा बांध के। सियानी करूं कहिके, कर डरे सियानी। हाँ। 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 मेछा दिखे भर म पाके हे। हाँ। काल भई गे। हाँ, कइसे होगे ता? कइसे होगे ता? हाँ। कर डरे सियानी डोकरा। हाँ। तोर नहीं चले। अब बहुत कर डरे, बहुत कर डरे। अब मोर नहीं चले। तोर नहीं चले। बिगाड़ गे हे। हाँ, बिगाड़ गे हे। त तोरे ल चला। हाँ, मोरे ल चला। अब मैं कहाँ जाऊँ? अंधना ल देख के आए हंव, जा पैना ल भर दे। अउ तें हव? मैं समधी संग निपटत हंव। ले, मैं पैना फोरे बर जाहूँ, ये समधी संग निपटे बर। ले जा। का बात हे समधी? बात अइसन हे समधी। हाँ। अरे हमर घर देव कारज उठे, मातर जागना हे, त 2 दिन बर बहू ल भेज देतेव, मोर अतके अर्जी बिनती हे भाई। देखो समधी महाराज, अभी हमर नोनी ह नानकन हे। हाँ। अभी नहीं भेजन अपन नोनी ल। अरे नानकन हे त मैं सरी दिन बर थोरे कहत हंव, 2 दिन के काम, मातर जागहूं, तहां बहू ल फेर दूं। 2 दिन के काम? हाँ, हमर बेटी ह भाठा म नहीं बइठे हे, जाने? हाँ। जब चाहे लेग दूं, जब चाहे लान दूं। अभी नहीं भेजन हम अपन बेटी ला। अच्छा? हाँ। बोला था। तुम्हार बेटी ह भाठा म नहीं बइठे। हाँ। त हमरो बेटा दइहान में नहीं बइठे रे, परचंडा। परचंडा। हाँ। इधर देखो आप जी, आपके सामने देखो आप जी। अरे नहीं भेजत त झन भेज। हाँ, नहीं भेजन। तोर बेटी छाप के राख दे। हाँ, छाप के राख दे। अरे पाँव के राख ले, पनही दुकाल नहीं हे। हाँ, समधी महाराज, ज्यादा पनही पनही झन करा। पनही पनही नहीं, पनही। समधी सजन के लिहाज नहीं हे, चढ़े पर आथे। अरे आज मैं जाके अपन बेटा के दूसर बिहाव करूं। हाँ, जा ला ले। अरे नहीं भेजत त। समधी ऊपर चढ़े पर आथे। नहीं भेजत त झन भेज। देखा था, हैं? डोकरा ल देखा था? मुड़ी मार एक ठन चूंदी नहीं हे, सबो चेंदवा परे। हैं? अउ मार मेछा रतिया बेंदरा का। अरे राम, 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 राम। समधी सजन ला बेंदरा का। अच्छा ले, मैं बेंदरा हूँ। मैं बेंदरा हूँ। तुमन काय हो? हाँ। मैं बेंदरा हूँ, त तुमन बेंदरी। ये बेंदरा, ये बेंदरी, अउ मैं बीच में कुकुर। दोनों झन ला हवा का। अरे, तोर बेटी छाप दे। अरे, तो का बात करथस रे, बीबीसी लंदन? मोला बीबीसी लंदन कथे। हाँ, मैं बीबीसी लंदन हूँ। हाँ। आवा, मैं बीबीसी लंदन, तो तुमन का हे? हाँ, तुमन बीबीसी लंदन हो, तो मैं आकाशवाणी रायपुर। ये बीबीसी लंदन, ये आकाशवाणी रायपुर, अब मैं ये फेमा, कोनो बेर लगथे, कोनो बेर। अरे, कहा लगे चंदुआ राउत, चंदुआ राउत के बात ल मान के बड़े-बड़े नेता बन गे। अउ आज चंदुआ राउत के बात कट गे। देखा ददा हो, एखर नशा ल उतार के रहूं मैं हा। तुमन गवाही रहू ना? रहू ना? आओ। जेकर बड़े भक्ति बड़े, तिंहर की बसावे। अपने हाथे मकामी बिगाड़े, बखत परे धोखा खावे। कोन्हा का कोई संगी, कोन्हा का कोई संगी, अउ कोन्हा का कोई भैया मोर। अरे, काय? काय? तोर बहू हा का? मोला वो बहू नहीं चाहिए। मोला वो बहू नहीं चाहिए। काबर? आज मैं तोर दूसर बिहाव करहूं। अच्छा। हाँ। अरे वो तोर ससुर के ससुर। हाँ। वो तोर सास प्रचंडा। अच्छा, तभे बन के गे रहे ते संडा। दू चार डंडा। वाह गा मोर खंडा। देख रे। मोला वो बहू नहीं चाहिए। हाँ। कैसे करबे? मैं तोर दूसर बिहाव करूं। मोर? हाँ। मोला कोई दूसर उसर बिहाव नहीं करना है दादा। हाँ। मोला जब चाही तोर उही बहू चाही। बिहाव करना है ते कर ले जा, एक ठन नहीं 10 ठन कर। हम नहीं कर, हमला चाही तोर उही बहू। हाँ। एहू टुरा ल उहीच में बानी हे। त गे तो रे हम रे। गे तो रे, आगेस ना जुच्छा। अरे दुनिया जाथे। दुनिया जाथे, अभी मैं जाते तो। हाँ। धर के आते हो। बड़े बड़े चलती नहीं। हाँ। अउ मुसुआ के मंतर की। मुसुआ ल नानमुन झन समझबे। हाँ। आय आटी माटी गोटी ल कोन का, बड़े बड़े बिल्डिंग तक ला भोलका करके नहीं जाते। मुसुआ का। अब जब पड़थे लाठी तो पिचगुला जाथे रे। वो लाठी पड़े पहले वही बिलम खुसर जाथे। का बात करत हस? अच्छा दादा। हाँ। ते मोला ए बता, हाँ। अक्कल ह बड़े होथे धुन भैंस ह? मोर पैदा करे लइका। हाँ, हाँ। मोला पूछत हे। हाँ, हाँ। अक्कल बड़े होथे त भैंस? बता। अरे बेटा, हाँ। भैंस बड़े होथे रे, भैंस। अच्छा, भैंस बड़े होथे? हाँ। कैसे बड़े होइस? देख, हाँ। चार ठन भैंस ला पोस ले। पोस डरे। अउ भैंस ला गदा, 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 दूह ले। दूह डरे। दूध ला लेके होटल में बेच दे। बेच डरे। अउ पैसा मिलिस तहाँ ले पैसा के दार ले ले, चाउर ले ले, नून ले ले, तेल ले ले, सोना ले ले, चांदी ले ले, अइहा ले ले, वइहा ले ले, अमका ले ले, ढमका ले ले। अरे बेटा, भैंस बड़े होथे रे, भैंस। भैंस ह बड़े होथे। हाँ। मान ले दादा, चार ठन ते भैंस पोसेस। हाँ। वो तोर चारों ठन भैंस में बीमारी आ गे। हाँ। अउ पटपट ले चारों भैंस ह मर गे। हाँ। काल खड़े खड़े दांत ल उही मेर खिसोर दे। हैं? भैंस में बीमारी घलो आथे रे? नहीं, वो अमृत पी के आथे, अमृत। अरे तभो ले बेटा, भैंस बड़े होथे रे, भैंस। अरे अक्कल बड़े होथे ना दादा। अरे भैंस बड़े होथे रे। अरे अक्कल बड़े होथे रे। भैंस बड़े होथे रे। अक्कल बड़े होथे बेटा। मैं तोर बेटा रे। यासीन निकल गे दादा। अरे भैंस बड़े होथे रे, भैंस। लगा शरत। शरत पक्का। शरत पक्का। हाँ, मैं जात हों तोर बहू ल लाने ला। आओ। हाँ, हाँ। अउ मैं कहूँ धर के ला दूँ ना। हाँ। शरत लगा। आओ। शरत लगा हे दादा। हाँ। धर के कहूँ मैं तोर बहू ल ला दूँ ता। हाँ। हैं? हाँ। ते मोला बाप कहिबे। शरत लगा हे। अच्छा चल रे, मोला बहू से काम। हाँ। मैं तोला बाप कहूँ। कहिबे, शरत लगे हे। ले जा। अभी जा तो। सुन तो, सुन तो। अउ कहूँ नहीं ला सकेस तो? नहीं ला सकेस तो? हाँ। नहीं ला सकूँ, तोला मैं बेटा कहि दूँ। वाह रे होशियार। चित हा घलो तोर, अउ पट हा घलो तोर। अबे तू इहाँ होत का अपन के सोर। त जाओ दादा। ले जा रे। ठीक हे, जात हों। हाँ, हाँ। ए दादा, हाँ। जाए बर तो जात हों, एक ठन अउ उपाय करे लगही। अउ का उपाय रे? तोला मरे ल पड़ही। या। मैं मर गेंव, त बहू का काम के रहिथे? त का मैं तोला सिरतोन के मरे ल कहत हों? अरे। ठट्ठा के, मजाक के दादा। मजाक में कोनो मरे हे रे? त तोरे डहर ले उद्घाटन नहीं हो जाही? त मैं तो एको घांव मरे नहीं हों रे। अच्छा, दूसर मन 10-10 खेवा ले मरत हे। ये एक एक घांव मरथे। त मैं कइसे मरहूं रे? खड़े खड़े अइंठ जा। दुनिया सुत लेथे त मरथे दादा। सुत के मरथे। ले ठीक हे रे, मोला बहू से काम, मैं मर जा। चल। कइसे? ए, कइसे? ए, मर गे दादा। ए दादा। हाँ। ए दादा। का रे? ए तो नवा दसी। नवा दसी? हो। अउ अतका दसी का बे रे? तो बहुत हो गया होगा। दे दादा, मर। ए दे, ओढ़ा दे दादा तोला कफन। ए कफन। फिकर झन करबे दादा। तोर बहू धर के आत हों, दोनों झन मिल के करबो तोला दफन। ते कइसे मर गे दादा? ते कइसे मर गे दादा? मैं कहाँ मरे हों रे? टिंग ले खड़ा हो गया। तो मैं कहाँ मरे हों रे? अउ त ते मरे हस धुन नहीं मरे हस, तेला मैं अउ ते दोनों झन तो जानत हन का। अच्छा। ए मन जानत हे? मतलब ते रो के बतावत हस ए मन ला कि मंगलू के ददा मर गे। ले, ले, ले। ते कइसे मर गे ददा? काली जुआर तोर भूरी भैंसा म नइ आवे ददा। अरे, मैं भूरी भैंस के पेउस खा के मरहूं। बने एक बांगा दूह लेबे, अउ पेउस ला बना लेबे, अउ पेट के फूटत ले खा लेबे, सही रही। अरे बेटा, 4 महीना बादर पानी में भैंस ला चराए हों रे। हाँ, चराए तो हवा। हाँ, त मैं भैंस जमनही त ओखर पेउस ला खा के मरतेंव रे। हाँ, अइसे का? हाँ। अरे ददा, अभी 6 महीना लगे वो तोर भूरी भैंस ला जमने बर। अरे दूसर मन ह पछताही कि मैं रोथों गा, डोकरा ला देख, कट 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 कमाइस, अउ सुख ला नहीं पाइस, अइसे कही कि। अच्छा, अब समझ गेंव रे। हाँ, समझ आ गया। पारा परोस वाले ते बतात हस कि मंगलू के ददा मर गे। हाँ, लगथे ददा, ते ना पक्का कोनो जनम के मोर बैरी दुश्मन हो। हव, कइसे तोर बैरी दुश्मन हो जाहूं रे? अउ का हे, त कभू देखे हस कोनो मरे आदमी टिंग ले खड़ा हो? मैं कहाँ मरे बेटा? मरे आदमी। सदा दिन भर रेंग। अउ का हे, त ले मर। ए ना मर रे। रोज बाप मरे ना, क्यों भाग रो? ये दे जावत हों, ओ मारे रस्ता नहीं कटन दी। पारा मोहल्ला में तो आ गे हों, इही में ले शुरू कर दो सात भाग। ते कइसे मर गे ददा? ते कइसे मर गे ददा? एक कुकुर हे, इही मेर आके वो तो कर। ते कइसे मर गे ददा? मोला दमाद लइका कस लगथे भाई। मंगलू। कतका दिन के सकेल के ला रहे हे। कल लिरबुट लिरबुट कर दे। ए प्रकार आए हूँ मोर दादा। त वो डाल नहीं फेंक देगा। आना रहिस त इही पार नहीं आ जाते मोर बाप। वो हाथ में फेंके रहिते। त ये हाथ में मैं कैसे फेंक रहा? कैसे का? ये खाए वाला है। ये फेंके वाले। हाँ, ये फेंके फाके वाले। खाही तहन पंडरा पंडरा उबकही। ले धो लूँ दादा, धो लूँ, कैसे करूँ? काबर रोवत? तुमन कोनो में नहीं चिन्ह पा। तोर ससुर आंव। मोर? त गा? नहीं चिन्हे दादा, नहीं चिन्हे ना। नानचुन में बिहाव कहाँ देखे? खुशी रह, खुशी रह। नहीं देखे रहो। काबर रोवत? काला बताओं दादा। हाँ। मोर दादा ये दुनिया में नहीं है दादा, रेंग दिस। रेंग दिस? कहाँ गे हे गा, रेंगा? ऊपर पहुंच गे दादा। हाँ? मर गे दादा। ऐसे नहीं कहा, त ऊपर चल दिस त रेंग दिस। अरे, दुनिया में आथे तेने ह जाथे। आथे तेन जाथे दादा। कैसे करबे गा? अरे, आथे एक बार दुनिया में मोर एक के झन दादा रहिस दादा। त काखर 10 झन रहिथे? तुहर नहीं होही। हाँ, तोर एक झन दादा हे, मोर 10 झन। अरे, जेन होगे, तेन होगे। होगे दादा, होगे। बाप बेटा तुमन दू झन हे। दू झन दादा, दू झन। अउ तोर ददा ल काखर में छोड़ के आए? करिया कुकुर जगह। अउ त ओला चाब को कंडारी। करिया कुकुर ला? त गा। वाह, ओखर टोटा में सोहारी रोटी बांध दे हे। भारी अक्कल वाले नहीं। अरे, छोड़। एक काम कर। हाँ। तोर सास ला बलावत हूँ। हाँ दादा। जल्दी कन जाबो। हाँ, हाँ, हाँ। ए रामकली, ए रामकली। अरे, काही नहीं होए, दमांद लइका आहे। दमांद लइका आहे? समधी महाराज ला मर गे कथे वो। समधी महाराज ला मर गे? हव। बन्ने मरिस। चुप रह। कहीं सुने नहीं हस, कैसे परचंडा, परचंडा कहत हे? अरे, झगड़ा लड़ई एक कनिक होथे। सब घर दुख सुख लगे रहिथे, ऐसे नहीं कहा है, समधी सियान के जगह में। पानी ला, लइका गर्मी आ गे हे। मंगलू। बने कोटना भर मंगा लूँ दादा। कैसे करबे? वो हफड़ा था, हम एक पी लेते हैं, वो एक कन तौर लेते हैं। लइका हे तो एखर बर बिल्कुल चिंता झन कर। नहीं करो दादा, नहीं करो। मत, दुख में सब। नहीं रहिस कहत रहे, कोन हे? हम नहीं जानत रहे तुम्हार घर। तोर सास नो हे गा, नवा ला हे ते। अच्छा, अच्छा, ला हे कहा ते? हाँ, हाँ, हाँ। सुने रहे हो दादा? हाँ, हाँ। दादा गोठिया रहिस ना? हाँ, हाँ। ये हरे? हाँ, हाँ। अबे देख रहे से दादा मरे लगे। इला देख के ओकर हार्ट अटैक आ गे। कहीं नहीं लगे। उटपुटांग, उटपुटांग। एक काम करी, लेट होवत हे। अरे, तोर दादा हमर घर आ रहिस हे। आ रहिस हे। एक ठन बीड़ी, बीड़ी, एक गिलास पानी नहीं पिए। कोन जाने? अरे राम, राम, राम। तुहर घर ले गिस हो दादा बस। हाँ। पानी ल मांगिस, हाँ। पानी ल पियन नहीं पाइस। हाँ। का खवायो, का पियायो? घर मांगिस, ये हमर कलंक लगा दी का हो? हमन काही नहीं खवाए पियाए हन बेटा, काही नहीं, एक गिलास पानी तक ला नहीं पीस। एक ठन बीड़ी नहीं पिए। हाँ। का पता उही पानी पी ले रहितिस त बच जातिस। अरे जेन होगे तेन होगे। होगे तेन। एक काम करी, हाँ। चल दोनों झन जाबो। मैं जात हूँ। हाँ, ले चलो। मैं जात हूँ, चल तोर संग में। का के हे? जाहूँ नहीं का? दे हाँ। हाँ। वइसन में कैसे बनही? एक काम करी का हो, ओखर घर पानी देवइया घलो नहीं हे, तहूँ चल। चला ना, चला। तोर सास अउ मैं दोनों झन जाबो। ए दे बात ए दादा, जेकर घर कोनो नहीं रहे, सगा सोदर मन अइसने जाके काम बुता ल निपटाथे। समधी सियान के जगह में जाबे त कहाँ जाबे ना? हाँ, त दोनों झन जाहू। हाँ, हाँ। ले जाओ त। आते हैं। ये हो। घर दादा उहाँ मरे परे हे। हाँ, मन जाबो, ये हमर घर हे। एक झन ओखर लइका तहिन मुंह दाग ला देबे गा। कोन ददा ल के? ता? त बस्ती वाले मन संग मिल के ददा ल भोंक दू। से कइसे गोठियाथे लइका? अरे जेन होगे तेन होगे बाबू। एक काम करियो। जियत म तो एक गिलास अपन ससुर ला नोनी पानी नहीं दिस, त मरे म दू ठोमा पानी दे दिस। नोनी घालो बला। लावा नोनी। हाँ, हाँ। नोनी घालो जाही। तोर बेटी हे? त मोर बाई नोनी क्यों? ये लइका भाई, समझ नहीं आए। त जावत हे? हाँ, हाँ, हाँ। चलो लकर धकर, देरी नहीं करना। अउ त ओढ़ना कपड़ा जोरन देबे। ओढ़ना कपड़ा धरो। का गा? ले दे रहिते। ले चल ओ मेर। हाँ, ले अगवा। मेड़ो म अगोरही। रद्दा म पहुंचा ले। काय हो गे ओ? मैं बस असन हाथ गोड़ ला लमाए लमाए रेंगत हंव। काय हो गे? काय हो गे? नोनी झचकत हे, नहीं देखत? क्या बतावंव रे, बुगबुगही। बुगबुग, बुगबुग। नोनी नहीं झचकत, तैं झचकत। ओ लइका जा। बीच में रखते तैं, पाछू में, आगू में, त बुगबुग, बुगबुग। तहूँ ला त आगू पाछू देख के चलना चाहिए। हाँ, तो चलत हंव मैं, हाँ। चला, लइका जात हे। डर्रा गे का? लइका जात। मैं थोकन दूरिहा गे। नहीं, नहीं डर्रा। नहीं डर्राती। हाँ, ले चलो, चलो। ये दुनिया मा देखो हवे कठोनिया अक्कल वाला, अक्कल के कुंजी ले खोले जेन विपत्ति के ताला। अक्कल बर गरीब नहीं लागे, अक्कल बर गरीब नहीं लागे, अउ नहीं लागे रहीस भैया मोर अक्कल बनी के बनी। ए दे ददा, तोर बहू हमर गांव के मेड़ो ल नहकात हवे ददा। बड़ा उटपुटांग, उटपुटांग रोथे रे। अरे भाई, एखर ददा उहां मरे परे हे, अउ हम कते मेर आए हन तेला वो कइसे जान डरही? कइसे नहीं जानही? कइसे जानही? मर गे। आत्मा ह नहीं देखत होही का? आत्मा घलो देखथे। हाँ, सियान मन के दसगात रे खोवत ले घूमत रहिथे। हाँ, ओखर सेती बतावत। हो सकथे बिहा ले, चला, चला। चल। ए ददा, तोर बहू हमर घर के दुवारी नहकात हवे ददा। भीतरी डहर आहू ददा। चार दिन के दिन हे, ए दे ददा, खुल्ला छोड़ दे रे, तुमा से फूल गे ददा, कर के तइसे लगा। जियत ले टिंग टिंग ए टिंग टिंग करे। अब तैं कइसे मर गे संगी? का नहीं त मर गे, कइसे मरे? थोड़ा बता। ये तो दुनिया कूदथे। तैं कइसे मरे बाबू? ये वो नहीं। आ तो ओला हला के काबर रोथस? ये वो। अभी तोर हाथ के एक लोटा पानी खा। आ तो मार तो हला। अरे। अउ ओखर पेट ला मत चपक, फूल गे। अउ जादा चपकही तहन मिस कॉल मारही। हम खड़े घलो नहीं हो सकते। कुछ, कुछ बोला सकेला। रावण अस तनिया दे दिया ते टिंग टिंग ए टिंग टिंग करे। अब ले तो टिंग टिंग ही देखा। ये डहार ला सकेलत हंव त ये डहार छड़ी आवत। ये मंगलू। का होगे दादा? एती सकेलथंव त एती छरी आथे। ओ डहार ला सकेलथंव त ए डहार तरी आथे। जाड़ शीत के कारण अकड़ गे। एक आध ठन डोरी हवय का? डोरी त नहीं हे, गाय दुहे वाले नोई हवे, कइसे? नोई ला तोर ददा के हाथ अउ गोड़ ला छांदबो। आने अभी भी ओकर संग मजाक मजाक करे का बात हे? हाँ, तब के उही बूता हो। अब एक काम करो दादा, हाँ। कइसनो करके ला देखो, मैं दू चार झन बला। जा, जा बला। हाँ। ए मंगलू! का होगे ददा? तोर ददा कामा मरे? ददा पूछे? हाँ। भाई के तुंहर घर ले त पानी भर ला मांगे रहिस ददा। यहाँ का करंट मारे असन होत मरबे करे, मोर कनिहा टूट गे। देखे ना, सियान मन के तहू मन देख ताक के छांदो, काबर गिरा तब तक हो। हैं? अकड़ तो कह दिया। हाँ, वो आवत हे दू चार। हाँ, हाँ, बोला। बैठारा। नानमुन टंगली भेड़ा। अरे, काटे रे मउहा के डारा। भैंस के हमरे अरे सिरतोन म रे, भैंस बड़े नहीं होय रे, अक्कल बड़े होथे रे। मानेस ना? हाँ, मान गे बेटा। हाँ, अक्कल बड़े होथे ददा। अरे। अरे, अक्कल लगाय का बूता नहीं होय। हाँ। ते एक झन के बात करत रहे। हाँ। देख, मैं पिल्ला सकेल के ला दे हों। मान गेस रे? हाँ रे। अरे, महूँ फलाना के बेटा हों गा, फलाना के। फलाना के बेटा? ओ। फलाना के बेटा? हो गा? मोर बेटा नोहस रे। कइसे गोठियाथस गा तहूँ ह? ते फलाना के बेटा केहेस न त मोला भूस भूस जात रहिस हे। कइसे गा? ये हेमंत वैष्णव डार के थोरे हो। कहाँ मैं तोर नाम ले देते हो कहाँ? मैं तोर नाम थोरे ले, हे मान गेस ना? हाँ रे। ये देख, जा समधी भेंट कर, माता जगवा। ए दादा, ये मन तो भागत हे गा। अरे कहाँ जाही रे? अरे तैं निकल के दे। अरे तोर लहू नहा दूँ रे। माथा तो घेमटी में मार समझ सकते हैं। हाथ लगे कंठी चटवार। ए रामकली, एकल मोला छोड़ दो। तो छोड़ दो करत हे। काबर झगड़ा होत हे जी? बात अइसन हे दादा। हाँ। मोर घर मातर के काम आइस। हाँ। मैं बहू लाने ल गेंव। हाँ। का गलती करेंव? गलत करेगा। ये प्रचंडा। झगड़ा छोड़ाय ल कभू झन जा। एहू चुचुटिया मुँह के सियानी ल देखे। हाँ। मुँह कइसे चलत हे, ठीक हे? अब तो मैं करम ला चाट डरेंव। अबे। मोर बाई चुचुटिया कहि दे। गंवार फली हे, गंवार फली। एक आध किलो तहूँ ले लेबे। चुचुटिया मुँह के राहत सियानिन कहि। देखत हस ओकर मुँह ल कइसे चलत? कतका बार ओकर क्रेडिट ला डाउन कर दे। हाँ, 2 महीना होय नवा बना के ला। हाँ। अउ सियानिन कहि दे। का, नानक गुड्डी कहाँ? गुड्डी नहीं कहा त मुन्नी कहा। ए, मुन्नी झन कहवाबे। का होथे गा? का होथे जानथस? का होथे? मुन्नी बदनाम होई, मुन्नी बदनाम होई, डार्लिंग तेरे लिए। झन कह डार्लिंग तेरे लिए हो जाए। त एकरे बर झगड़ा होत होगा? एकरे बर झगड़ा हे दादा। तैं काबर करथस जी झगड़ा? मैं झगड़ा नहीं करतेंव सियान दादा। हाँ। दमाद लइका घर में रोवत रोवत गिस। कइसे? मोर दादा मर गे कहिके ठग के ला। ये ठाड़ कोन लबारी? ये तो सइघो खड़े हे। सइघो खड़े हंव। का बताही दोगला मन हा? ए, घेरी बेरी ते दोगला झन कह। कइसे करबे? हाँ, अब कहिबे कहूँ दोगला। हाँ। तो हेर दूँ तोर फोकला। बात करत हस। हाँ, हाँ, देखव, मोर बात ल मानहू, तुमला मैं अक्कल बताहूँ। हाँ, दादा। हाँ, हाँ। हैं? देख, सुने का? हाँ। कइसनो करके तोर बेटी ल ला डरे हे। हाँ। ओखर देव कारज के काम हे। हाँ। 2 दिन हमर गांव मातर ला बढ़िया जागव। हाँ। तेखर बाद अपन बेटी ल धर के चल देबे। हाँ। जब गौना के नेंग देबे ना, हाँ। तेन दिन सदा दिन बर भेजबे जी। त मैं ले ठीक हे, बन गे हे कथे। ए रे, दूनों समधी बढ़िया मिल बैठो। हाँ। कोन अस दादा? हैं? ये गांव के कोन अस गा? मैं गांव के सियान हूँ। ये गांव के छिनार अस। बोले तो ध्यान नहीं आता जी। अरे चमड़ा जबाने खीसा। दूसर के लोहा पथरा के। हाँ, फिर तोर गांव में बाजा उजा हे? बाजा है, लेकिन वो बड़े बड़े वाले। धमाल। हाँ। मोर तबीयत खराब हो जाथे। कइसे? बाजथे ना, ते डहर, ते डहर फेंकावत हे। वो हम गांव में बाजा, मोहरी, हाँ। निशान, दफड़ा, अच्छा, हाँ। गाड़ा बाजा। हवय, हवय, हवय। वो नहीं सुहाय मोला। हैं? वो धमाल मोला नहीं सुहाय। मोला कइसे खींच लेला। ले, ठीक है। हाँ, जब बाजा वाले, अब फिर पूछना का मड़ई जागही का? सुने का? मड़ई मारही का? मड़ई घलो, मड़ई घलो मारही। हाँ, ए तो दूनों समधी फिर मिल भेंट हो। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अब दइहान में। कइसे? महाराज अस का बे? तो तोला कइसे दिखत हे? नहीं, टीका लगा हे ता, बोकरा खाए बर दइहान। बोकरा खवइया बाम्हन समझ ले का? हाड़ा नहीं पीछा भाई, जोर जोर ले पी ले। ए! और वाले, ये दे तुमन मिल भेंट होवा। हाँ, हाँ। नहीं हो, नहीं हो, नहीं हो। बेटा। बाग बाग रटे संग। अउ बाग कहाँ ले आए हो? बाग ढिला गे दूध मगरा के। अरे जय मोहमाई मोहमा के रे अखरा के गुरु बैताल हो। 64 जोगनी पुरखा के बइहा म हो सराय। हार गे, बना गे संगवारी। अब हम लाए तलवार हो। सबके बाई लुगरा पहिरे, मोर बाई।